वुचु प्लम्बर्स मे वनकस अथस केथन जनाब मोहतरमो क्रॉस ओवर दशवे 2-3 mm समझी गो कंपनी लेवल वेवल ये कहें ना वन बह तुम PPR बनान यह बनान रूट मॉडलेट प्रोसेस मज याद थो गो अम पे वन गर्ज मे ये चीज़ कि चेक पद कर क्रॉस ओवर पजन चेक कर हर कह चीज़ पो चेक कर वो यह क्रॉस ओवर यह कंप्लीट ब्लाइंड गोमुत वो अंदरिम स्पेस वो तुम बह सेंटरस यतन यह बैठमुत मल ना तो यह ब्लाइंड बनियामुत यह गोमुत प्लग कशीर पे वो हाव तुम ब्या वो सा ब्या वो सा यह कंप्लीट प्लग वो कंप्लीट जिगर प्लग गोमुत गो इन चीज़न पे प्रोसेसन ख्याल थवन बह हाव तुम बे वो बह हाव तुम बाकी वो क्या मज वो हसा यह गोमुत प्लग वो यह प्लग गोमुत लगभग वो यह हाव तुम बह स्टॉक गसान कंपनी गई बाई मिस्टेक गोवा कित गोवा मेल्टिंग गया ज्यादा मगर अस पज चेक कर नत यह पगह प्लम्बरस खुशकत वथित क्या वो कंप्लीट प्लग वो कंप्लीट प्लग यह ठीक ये ठीक ये थोड़ा बहुत बुथ रूदमुत मल मौजूद वो ये कंप्लीट प्लग वो कंप्लीट प्लग ये जनाब मोहतरमा 50% प्लग गोमुत वो यह कंप्लीट यह मान 75+ ये प्लग गोमुत प्लम्बर क्या तावनस लगे प्लम्बर कत अन पे वो ये 55% वो ये हाल वो हाल वन इलाज यह चीज़ कि प्लम्बरस पज अवेयर रोजन यमो प्रोसेसो मजन चीज़न खास ख्याल थवन वो इन चीज़न प्लम्बरस खास ख्याल थवन बाकी मे वन